हरि ओ मन्नाथ श्री जगन्नाथ मद्गुरु श्री जगद गुरु मोदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः। कृष्णाय वसुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। प्रभु परम प्रेममय सच्चिदानंद घन विग्रह श्री अतसी कुसुम श्याम नवनीरद निंदित तनुकांति श्रीमन श्याम सुंदर निकुंज कुंजर अधीश्वरी वृषभानु नंदिनी नित्य किशोरी माँ राधा रानी तथा अनंत कोटि साधु सज्जन वैष्णव समस्त चरण में मु विनम्र प्रणति जनाऊँगी। सज्जन ये जगत रे प्रभु होउचंती सब किछि। प्रभु परम प्रेममय श्रीमन श्याम सुंदर होउचंती परमेश्वर। श्रीमद भागवत कहिले ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रहं अनादिरादिर गोविंदं सर्व कारण कारणं कले निर्विशेष ब्रह्म सर्वेश्वर होउचंती परम प्रेममय श्री कृष्ण। से होउचंती आदि अनादिरादिर गोविंदं। से होउचंती आदि सबुरी आदि एवं से अनादि अर्थात तांको पूर्वरु केही नथिले कि नाहंती। तेणु से निजे होउचंती 64 कलार ब्रह्म निजे होउचंती अवतारी। आउ जेते भागवत कहले तो चांस कला पुंस कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारी व्याकुल लोकं मृडयंती जुगे जुगे। आउ जेते भगवान अंश विशेषकर नाम आपण जप करुचंती श्रवण करुचंती कीर्तन करुचंती बा पूजन करुचंती ये समस्त होउचंती तांकर अंश विशेष। ये अंशी से माने अंश। तेणु ये प्रत्येक जुगरे प्रभु लीला करिबा पई दुष्कृतर विनाश करिबा पई परित्राणाय साधुनां विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामि जुगे जुगे प्रभु अवतार नियंती। यही परि भावरे श्रीमद् भागवत रे कथित अछंती प्रभु सहस्राधिक अवतार नेइचंती सत किंतु तन्मध्यरु 32 अवतार हेउचंती श्रेष्ठ। 32 रु 24 हेउचंती श्रेष्ठ। एत चांस कला पुंस कृष्णस्तु भगवान स्वयं। तेणु प्रभु सत्य जुगरे अवतार हेले हिरण्याक्ष हिरण्यकश्यपु को माइले वराह एवं नृसिंह अवतार रे त्रेतया रे हेले राम अवतार एवं तापर आसिले सुबाहु द्वापर। एई जो वैवस्वत मनंतर श्वेत वराह कल्प रे आमे माने अच्छे यार पूर्वरु जो वैवस्वत मनंतर रे आसीतला सुबाहु द्वापर। एई द्वापर रे प्रभु निजे अवतारी परिपूर्णतम ब्रह्म स्वयं संपूर्ण भाव रे गोलक धाम रु नित्य संगिनी नित्य पार्षद मानक सहित धरा धाम को ओल्ही आसीथिले। कंस को विनाश करिबा पई द्वापर रे दुष्कृत थिले शिशुपाल दंतवक्र और कंस केशु को विनाश करिबा पई प्रभु श्री कृष्ण निजे स्वयं संपूर्ण ओल्ही आसीथिले। मथुरा राजवंश रे सज्जन जादव वंश रे जदु वंश रे प्रभु अवतीर्ण हेले। कहले जादव होउचंदी वृषणी वंश अन्नक वंश एपरि जादव भोज वंश इनि वंश रे जादव अछंती। भागवत कहिले भोज वंश रे अवतीर्ण प्रतापी राजा सुरसेन से राजा गोविंद भगत ताहार उग्र सेन सुत देवक नामे तार भ्रात देवकी ताहार दुहित। कहले भोजवंश रे अवतीर्ण प्रतापी राजा सुरसेन। भोजवंश रे संस्कृत भागवत कहउचंती प्रथम राजा होउचंती देवमीढ़ बा देवमीढ़। तांकर दी पुओ थिले जण हेले सुरसेन
ଆଉ ଜଣ ହେଲେ ପର୍ଜନ। ସୁରସେନକୁ ଦେବମୀଳ ମଥୁରାର ଅଧିପତି କଲେ, ପର୍ଜନକୁ ଗୋକୁଳ ବା ଗୋପପୁରର ଅଧିପତି କଲେ, ଯାହାଙ୍କର ପୁଅ ହଉଛନ୍ତି ନନ୍ଦ। 9 ନନ୍ଦ, ଜଣେ ନନ୍ଦ ନୁହନ୍ତି, 9 ଜଣ ନନ୍ଦ, 6 ଜଣ ବୃଷଭାନୁ ଥିଲେ। ତେଣୁ ପ୍ରତାପୀ ରାଜା ସୁରସେନ, ଓଡ଼ିଆ ଭାଗବତ କହୁଛନ୍ତି ସେ ରାଜା ଗୋବିନ୍ଦ ଭକତ, ତାହାର ଉଗ୍ରସେନ ସୁତ। କିନ୍ତୁ ସଂସ୍କୃତ ଭାଗବତ କହୁଛନ୍ତି ଏ ରାଜା ଆହୁକଙ୍କର ପୁତ୍ର ହଉଛନ୍ତି ଉଗ୍ରସେନ। ତେଣୁ ରାଜା ଉଗ୍ରସେନ ମଥୁରାର ଅଧିପତି ଥିଲେ, ହେଲେ ତାଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଖରାପ ପଡିଥିଲା। କଣ ଭାଗ୍ୟ ଖରାପ? ନା ଦ୍ରୁମିଲା ରାକ୍ଷସର ଔରସରେ ରାଣୀ ଇନ୍ଦୁମତୀଙ୍କ ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲା ଏକ ମହାନ ଦୁଷ୍କୃତ ରାକ୍ଷସ କାଳନେମୀ ପୁତ୍ର, ସେ ହେଲେ କଂସ। କାଳନେମୀ ସ୍ୱୟଂ କଂସ ହେଇକିରି ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ। ତେଣୁ ଏ କଂସ ବହୁତ ଦୁଷ୍ଟ ପ୍ରକୃତିର ଥିଲା, ବାପାଙ୍କୁ ବନ୍ଦୀ କଲା। ତେଣୁ କଂସ ମଥୁରାର ଯୁବରାଜ ହୋଇଥିଲା। ଇତିମଧ୍ୟରେ କଂସ ଥର ବାହାରକୁ ଯାଇଛି, ରାଜବାଟୀରେ ନାହିଁ, କିଛି ଦିନ ଅନୁପସ୍ଥିତ ରହିଛି। ସେଥି ଭିତରେ ଉଗ୍ରସେନ କଣ କରିଛନ୍ତି? ତାଙ୍କ ଝିଅ ଦେବକୀର ବିବାହ ବସୁଦେବଙ୍କ ସହିତ କରିଛନ୍ତି। ବସୁଦେବଙ୍କର 14 ପତ୍ନୀ, ତନ୍ମଧ୍ୟରୁ ଦେବକୀ ଦୈବକୀ 2 ପତ୍ନୀ। ଏ 2 ପତ୍ନୀ ହଉଛନ୍ତି ଉଗ୍ରସେନଙ୍କ ଭାଇ ଦେବକର ଝିଅ। ତେଣୁ ଦେବକୀକୁ ଉଗ୍ରସେନ ବସୁଦେବଙ୍କୁ ଅର୍ପଣ କଲେ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ କଂସ ଆସି ପହଞ୍ଚିଲା, ଦେଖିଲା ବାପା ତାର ବିନା ଅନୁମତିରେ ଯେତେ ହେଲେ ବି ପ୍ରତ୍ୟେକ 16 ବର୍ଷ ପୁତ୍ର ମିତ୍ର ବରାଚରେ ପୁଅ ଯେତେବେଳେ ବଡ ହୋଇଗଲାଣି, ବାପା ନ ପଚାରି ବାହାଘର କରିଛି। କଂସ କ୍ରୋଧ ପ୍ରକାଶ କଲା, ମୁଁ ଅନୁପସ୍ଥିତିରେ ମୋ ଭଉଣୀ ତମେ କାହିଁକି ବାହା କଲ ବସୁଦେବକୁ? ଏତିକି ବେଳେ ଅକ୍ରୂର ଥିଲେ। ଅକ୍ରୂର ମହାରାଜ ବୁଝେଇ କଲେ, ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ରାଗନ୍ତୁନି, କାହିଁକି ନା କନ୍ୟା ଦାନ କରିବାର ଅଧିକାର କେବଳ ପିତାର ଅଛି। ଆଉ ଯଦି ଆପଣ ରାଗୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣ ଗୋଟେ କଥା କରନ୍ତୁ, ଆପଣ ଆଉ ଥରେ ବିବାହ କରୁନାହାନ୍ତି। ତେଣୁ କଂସ ଖୁସି ହେଇକିରି ଆଉ ଥରେ ପୁଣି ବସୁଦେବ ହାତରେ ଦେବକୀ ହାତକୁ ଅର୍ପଣ କଲା। ତାପରେ 2 ଜଣଙ୍କୁ ରଥରେ ବସେଇକିରି ମଥୁରା ରାଜଦାଣ୍ଡରେ କଂସ ଭ୍ରମଣ କରି କରି ନଉଛି। ଭଗ୍ନୀର ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁ ପଣେ ରଥରେ ବସିଲା ଆପଣେ, ଥୁକାଏ ଦୂରର ଥଗଲା ଆକାଶୁ ଶବଦ ଶୁଭିଲା। କଂସ ନିଜେ ରଥ ବାହିକିରି ନଉଛି। କିଛି ଦୂର ଗଲା ପରେ ଆକାଶରୁ ଦେବତା ମାନେ କହୁଛନ୍ତି ଶୂନ୍ୟବାଣୀ ହେଇଛି। କଣ ଶୂନ୍ୟବାଣୀ ହେଲା? ରେ ଅସୁର କଂସ ଶୁଣ, ନ ଜାଣୁ ଆପଣା ମରଣ, ଯାହାର ବାହୁ ଅଛୁରଥ ତୋତେ ମାରିବ ତାର ସୁତ, ଅଷ୍ଟମ ଗର୍ଭେ ଯା ତ ହୋଇ ମାରି ନ ଉଶ୍ୱାସୀ ଭମଇ ଅସ୍ତୁ। କହିଲେ ପ୍ରଭୁ, କହିଲେ ହେ କଂସ, କହିଲେ ତୁ ଯାହାର ରଥ ବାହୁଛୁ, ତୁ ନିଜେ ନିଜର ମୃତ୍ୟୁ ରଥ ବାହୁଛୁ। ତେଣୁ ଯାହାର ରଥ ତୁ ଏତେ ଆନନ୍ଦରେ ବାହୁଛୁ, ସେଇ ଭଗ୍ନୀ ଦେବକୀର ଗର୍ଭଜାତ ସନ୍ତାନ ଅଷ୍ଟମ ଗର୍ଭରେ ଜାତ ହୋଇ ତୋର କାଳ ହେବ, ତତେ ବିନାଶ କରିବ। ଯେତେବେଳେ ଏ କଥା ଶୂନ୍ୟବାଣୀ ଶୁଣି ଦେଇଛି, କଂସ ରାଗିଗଲା, କହିଲା ଆରେ ମୁଁ ଯାହାକୁ ଏତେ ଆନନ୍ଦରେ ସ୍ନେହରେ ଭଉଣୀ ବୋଲି ରଥରେ ବୁଲଉଛି, ତାରି ପୁଅ ପୁଣି ମତେ ମାରିବ, ହେଲେ ଆକୁ କାହିଁ ରଖିବି? ଘରେ ଧଇଲା କର ବାଳ ଆକର୍ଷି ଦେବ କିର ଚୂଳ, ବୋଇଲା ଭଲ ଏ ବିଚାର, ବାଳୁ ତ କାଳୁ ୟାକୁ ମାର, ମୂଳୁ ମାଇଲେ ଯିବ ସରି, ଦେବଙ୍କ ସଙ୍ଗେ କିମ୍ପା କଳି। ହେଲେ ମୂଳୁ ମାଇଲେ ଯିବ ସରି, ଦେବଙ୍କ ସଙ୍ଗେ କିମ୍ପା କଳି, ଏ ଦେବତାଙ୍କ ସଙ୍ଗେ ମୁଁ କାହିଁ କଳି କରିବି? ଗଛ ଥିଲେ ସିନା ଫଳ ଫଳିବ। ତେଣୁ ଦେବକୀକି ହାଣିବାକୁ ବସିଲା। ଏତିକି ବେଳେ ବସୁଦେବ ଆସି କଂସର ପାଦ ଧରିଲା, କହିଲା ଭାଇ ଇଏ ନୁହେଁ ତୋହର ବୈରୀ, ୟାର ପୁତ୍ର ତତେ ମାରି। ଶୂନ୍ୟବାଣୀ କହିଲେ ଇଏ ତ ତୋର ବୈରୀ ନୁହଁ, ୟାର ପୁତ୍ର ତୁମକୁ ମାରିବ। ଆପଣ ତ ଜାଣିଛନ୍ତି ଯାଦବ ବଚନଟି ଧ୍ରୁବ, ଜୀବନ ଗଳେ ନ ଟଳିବ। ଯାଦବ ମାନଙ୍କର ବଚନ କେବେ ଟଳେ ନାହିଁ। ମୁଁ ତ୍ରିବାର ସତ୍ୟ କରି ଭଗବାନଙ୍କ ନାମରେ ଆପଣଙ୍କୁ କଥା ଦଉଛି, ଇଏ ଯେତେ ପୁତ୍ର ପ୍ରସବିବ ତୋର ନିକଟେ ଦେବୀ ସର୍ବ। କହିଲେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ କରି ଯେତେ ପୁଅ ଇଏ ଜନ୍ମ କରିବ, ମୁଁ ସବୁ ଆଣିକି ତୁମ ପାଖରେ ଦେବି। ସେ କହିଲା ଠିକ କଥା, ସୁନା ପୁଅ ଭଲ କହିଛ ଭିଣେଇ। ତେଣୁ ଏ 2 ଜଣଙ୍କୁ ନଜର ବନ୍ଦୀରେ କଂସ ରଖିଲା। ଗୋଟେ ପରେ ଗୋଟେ
पुओ देवकीर जन्म हवा को लगिले कहले एमंते बरसु बरस छ पुत्र कंस कला नाश 6टी पुओ को कंस मारिदेला ये 6टी पुओ किए एमाने षड्गर्भ नामक असुर एमाने हिरण्यकशिपुर नाती एमाने ब्रह्मा को तपस्या कले ब्रह्मा को तपस्या करने फल रागिगला हिरण्यकशिपु मु तुम पितामह थाऊ थाऊ तमे देव पितामह को तपस्या कल तेणु मु तुम मान अभिशाप दौची तमे असुर जनी रे जन्म हो एमाने कांदिले भूल मागिले कहले हौ हौ क्षमा करदेली कहले जन्म हब जे हेले जो पितार पाखे तमे जन्म हब से पिता तम मान तारी हाथ तमे मरिब तेणु एमाने पाताଳର पुतिगंधमय जगार शोईथिले षट्गर्भ तेणु भगवान कौन कले जोगमाया को निर्देश देले कहले हे जोगमाया तुम षट्गर्भ को गोटे गोटे करी क्रमिक भाव में आनी देवकी गर्भ में स्थापन कर तेणु देवकी गर्भ में गोटी गोटी कर स्थापन हेले जेतोटी पुआ जन्म हेले वसुदेव नहीं कंस को देले कंस बध शिला कचाड़ी एमानंको हत्या कला तेणु सज्जन एठी टिके बाणिकी आमे विश्राम दबा कहले कायन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद्दत् सकल परस्मै नारायणायति समर्पयामि। ओम शांति।